परिवेशन एंता नाची केतनी गहात बाहे मन नाच गुटे नुआ नाची दे देमा हला आई लगे रे बाबू मोय माई दा हमुन ना काम से तो देना पारू एटा सब गुठलिया दउचे आज्ञा आपण सखी रहूं ई नै नाचे भूकवा बनासी देखो ई पैसा देले मु सदी नै गया तो चलो नाचू हंस नाची यानी हमें नाच